मुखिमानो भोगमानो स्वे गुरेरिकहमानो वीरानुप्रगामिनो वदिरग्विन्दः सदा मित्रो ॐ नमो हिरण्यवाहने सेनान्येति सञ्जपताय नमो नमो वृक्षभ्यो हरिकेशभ्यः पशूनम्बताय नमो नमः शतञ्जरायुतिकिमथेपदे नम्बताय नमो नमो हरिकेशाय प्रकृतिने पुष्टानम्बताय नमः नमः बब्लुजाय व्याधिने नम्बताय नमो नमो भवशेत्तेकदम्बताय नमो नमः रुद्राय तदायिने चित्रानम्बताय नमः नमः सूताय अन्देवनानम्बताय नमो रोहिताय स्तवताय वृक्षानम्बताय नमो नमो भुवन्ताय वार्वस्कदाय भदीनम्बताय नमो नमो मन्त्रिणाय बारिजाय कक्षानम्बताय नमो नमः उच्चैर्भूताय क्रन्दयते पतिनम्बताय नमः कृष्णाय दया धावते सुतनम्बताय नमो नमः सहमानाय निव्याधिनाभ्याधिनी नम्बताय नमो नमः निगञ्जनैककुमाय तेनानम्बताय नमो नमो निकेरवे परिधराय अरण्यानम्बताय नमो पञ्चते परिवञ्चतस्तायुनम्बताय नमो नमो निभङ्गेन ईघूदिमते तस्करानम्बताय नमो नमः श्रीकाभ्यो जिगाद्गोसर्भ्यो कृष्णदम्बताय नमो नमो श्रीमद्भ्यो नक्तञ्चरभ्यो विक्रन्दानम्बताय नमः कृष्णगिरिगिरिधराय कुलञ्जानम्बताय नमो नमः एवमद्भ्यो धन्यवाद भ्यस्तमो नमो नमः धनवानेभ्यः प्रतिददानेभ्यो नमो नमः आयच्छद्भो यच्छद्भ्यो नमो विसृजद्भ्यो विद्युद्भ्यो नमो नमः स्वमन्त्योञ्चाङ्ग्रद्भ्यो नमो नमः शयानेभ्यः आशिनेभ्यो नमो नमस्तिष्ठभ्यो ब्राह्मणभ्यो नमो नमः त्यागमापतिभ्यो नमो नमः श्रेभ्यो समतिभ्यो नमो नमः अभ्याधिनिभ्यो विविध्यन्तिभ्यो नमो नमः उग्राभिक्रमो